आप सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम बा। शेर जब चहलकदमी करे लागे तो सियारन में हाहाकार मच जाला। खाली इंतजार रहे हमरा ये चोरनी के गाना के, और ये गाना आ गिल बा। अइला 2 घंटा हो गिल बा। एकर ना जाने कितना भाई बड़ा सन जो ना के हमरा के उल्टा पल्टा बोलऊ लगे सन। यही समय स्क्रीनशॉट आपके सामने रख देले बनी। ये गाना के 2 घंटा में कितना व्यू मिलल बा। लोग कहे लगी हैं कि व्यूज अपडेट होके में टाइम लगेला, लेकिन एक 2 घंटा में लाइक कितना मिलल बा, कमेंट कितना मिलल बा, आप सब सामने देख सकत नहीं जा। अब बात कर लिया हो कि एक जमाना रहे जब पवन सिंह के नाम पर कंट्रोवर्सी करके, पवन सिंह के नाम पर रोना रो के, विवादित गाना गा के कुछ व्यूज मिल गई तो लोग भरम में पड़ गई कि अब तो हम पवन सिंह से भी आगे बनी, हम पवन सिंह की इमेज खराब कर दिले बनी और आपन इमेज चमकावे लगल। क्योंकि इमेज खराब करके अगर अपन इमेज बन जाए तो आज ना जाने लोग कितना इमेज बना ले रहित। वो समय में धैर्य टूटत रहे। पवन सिंह के जो दिल से चाहेलन, पवन सिंह के जो फैन बड़न, उनकर धैर्य टूटत रहे कि कितना बदनाम करेगी ये पवन सिंह को। और पवन सिंह भी चुप करके बैठल रहन। आप तो जानत नहीं कि वो बोलबे ना करेलन। हमनी यहाँ बड़ बुजुर्ग जब आपके धैर्य टूटी तो एक बात कहेला लोग कि धीरे रे मन धीरे, धीरे होत सब काम। आज एकदम ये बात सही हो गई बा। और भोजपुरी के दर्शक भी उस समय में यही सबके पसंद करत रहन, लेकिन धीरे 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 दर्शक के बात के समझ गिलन और ऐसा नेगेटिव लोग के खुद साइड कर दिलन। आज ही गाना आयल बटे, पवन सिंह के पूरा कॉपी करे के कोशिश कल गई बा। एंट्री आप देखनी कमरिया पतरे पतरे में पवन सिंह के देखावल गई बा। थार पर एक धमाकेदार एंट्री, तो इहो अपन एंट्री रिक्शा पे चढ़ के दिखावे के कोशिश कैले बड़ी और बड़ी माहौल बनावे के कोशिश कैले बड़ी ये गाना में। लेकिन जनता सब जानती है, आप अगर चोरी के माल लेके आई तो आपके ये हाल हुई। ये कोनो मनीष कश्यप के इंटरव्यू ना हो कि जहाँ अपना आपके महारानी बना के अब बाकी लोग के दरबारी बना दे। अब ये जनता के अदालत है। जब जब आप नेगेटिव बात करब, केहू के इमेज खराब करब, तो आपके साथ जनता इहे दुर्व्यवहार करी जो आपके हालत आज के डेट में हो गई बा। कोनो चीज अतने करे के चाही कि वो हद में रहे। जब वो चीज के आप हद पार कर दे हम तो जनता सब जान जाला। जनता भी कोनो बोरा लेके नहीं रखले कपड़ा में, जनता के पास भी दिमाग बा। बाकी आप लोग पूरा वीडियो देखनी जा। आप सबके बहुत बहुत धन्यवाद बा। और अगर हमारा साथे नहीं जुड़ल तो भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथे जुड़ जाए जा और ये वीडियो के लाइक कर दें जा।